अच्छा ठीक है। इतना काम रुपये मलिकवा दे दे है, पैसा देते 400 रुपये डेली। अब काम करे थे दिनों भर गर्मी में, इतना धूप में। साले गुरुजी जो है ना एकदम खटवा के मार देते थी। नो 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 नो। 400 रुपया में इतना कोई काम करते है? लेटा पेटा तो जा, इतना जितना मजदूरी होता तो साबुन लगते। जोतल के ट्रैक्टर से, ट्रैक्टर वाला मंगनी जोते है, पूरा ऐसे ही है। खैनी उनी है कि नहीं? रजुआ खा है कि नहीं? तो आओ है न, लगो है कि पी जन क्या रजुआ रे? एने आओ, इधर आओ। अरे दम मार ले गिरी बने भाइयों। ठीका पर रहा है हाँ? मजदूरी। मजदूरी पर डेली मिलता है 400। हाँ। है तो 400 में के 4 बीघा कर रहे एक दिन में? हाँ? मास्टर साहब खुश हो, खुश हो थे ना? नहीं। उड़े बाका धीरे धीरे हम कैसे कर रही है कि करो ये जीरा स्थिर हो जाए तो तोरा लोग वहां तो उड़ियो के नहीं लगो। 5 बीघा 4 बीघा एक दिन में अरिया आदमी और खाए बाल बच्चा के रोजी रोटी चल जीते। अरे धीरे धीरे करी, धीरे धीरे करी। मलिकवा देख रहे जा कि कैसे कर रहे हमरा इते जखने जाइते तो फटाफट फटाफट कुदाल मारे लगबे, जी हमहू गोसेबो तोरा है ना, हो जते कमा। चलो धीरे धीरे कर। खैनी तो निकाल, खैनी निकाल। रुको जरा, निकाल खैनी, सबर करो, बोला। खैनी निकाल, खैनी निकाल। साला मलिक मार रे खैनिया की कैसन हो खैनिया? तो इधर पैसा दे, ये पैसा दे, हम जब तक मालिक आज जब तक करते रहे है ना, लगे ने मालिक के की सब आराम कर रहे हैं। अब गेला के बाद तो फिर फेंका बांध के अपना रख।